والصلاة والسلام على سيد المرسلين وخاتم النبيين محمد وآله وأصحابه أجمعين. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. في الدنيا والآخرة ويسألونك عن اليتامى قل إصلاح لهم خير وإن تخالطوهم فإخوانكم والله يعلم المفسد من المصلح ولو شاء الله لأعنتكم إن الله عزيز حكيم. آمنت بالله صدق الله العظيم صدق رسوله النبي الكريम. दुनिया ऐं आख़िरत जे अंदरि जेके अल्लाह जी राह में ख़र्च कनि था उहे ख़र्च कनि था जेको उनजो माल मां बचे थो पियो, ख़ुदा जी राह में ख़र्च कनि था। यसअलूनक अनिल यतामा, मुंहिंजा सुहिणा महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखां पुछा था कनि यतीमनि जे मुतलिक़। फरमाए त इस्लाहु लहुम ख़ैर, इन्हनि जे लाइ इस्लाह करणु भलो आहे। यतीमनि जे वास्ते इस्लाह कजे। फ़इन तुख़ालितूहुम फ़इख़वानुकुम, जेकॾहिं तव्हां उन्हनि जे माल खे पंहिंजे माल सां मिलायो त इहे तव्हांजा भाइर आहिनि। वल्लाहु यअलमुल मुफ़्सिद मिनल मुस्लिह, ऐं अल्लाह ताला ॼाणे थो फ़सादीअ खे इस्लाह कंदड़ खां। वलौ शाअ अल्लाहु लअअनतकुम, जेकॾहिं घुरे अल्लाह ताला त ज़रूरु तंगी करे मथे तव्हांजे। इन अल्लाह अज़ीज़ुल हकीम, बेशक अल्लाह ताला ग़ालिब हिकमत वारो आहे। हिन आयत मुबारक जे अंदरि महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते जी बारगाह जे अंदरि अची असाबनि अर्ज़ु कयो त साईं जेके यतीम आहिनि उन यतीमनि जे माल खे असां कीअं इस्तेमालु कयूं, कीअं रखूं। पहिरियों ईअं हुननि पंहिंजे मथां ज़िमेवारी रखी त यतीमनि जी कुनी बि जुदा करे छॾियऊं, यतीमनि जो माल बि जुदा, उन्हनि जो अटो बि जुदा, उनजी हर शइ जो बिस्तरो बि जुदा, उनजी रहाश बि जुदा। जो आयत जे अंदरि अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात अॻिते अचे थी आयत सवरी, जंहिंमें अल्लाह ताला फरमाए जेके यतीमनि जे माल खे खाइनि था उहे ॼण त बाहि खाइनि था ज़ुल्म जे तरीक़े सां। ऐं इहो दुनिया जो दस्तूर आहे। को मौक़ो मिलंदो दुनिया जे मामले में त घटि न कंदो, वारो करे मेड़े वठां वरी वारो मिले अलाए न मिले। ऐं हालांकि का शइ न आहे। हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा रज़ी अल्लाह जो इरशाद मुबारक आहे, पाण फर्द इंसान जे पुठियां दुनिया आहे, इंसान जे अॻियां आख़िरत। असां जाॾे वञूं था न उहा आख़िरत आहे। हीअ दुनिया जेका मेड़ियूं था इहा हर रोज़ु उनखे पोइते छॾींदा था वञूं। असांजो सफ़र जंहिं तरफ़ ॾे आहे, दुनिया असांजे पुठियां आहे, आख़िरत असांजे अॻियां आहे। असां इहो ॾींहुं दुनिया खां परे थींदा था वञूं, आख़िरत खे वेझा थींदा था वञूं। पर जंहिं शइ तरफ़ ॾे वञूं था पिया उनजी का ॻणती न आहे, ऐं जेका पोइ फिटी कंदा था वञूं अञा उनखे चिंबड़िया पिया आहियूं ऐं उनखे हासिलु कयूं था पिया। हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा रज़ी अल्लाह जो फरमाए त दुनिया जे अंदरि अमल कयो, नेकीअ जो अमल कयो, छो जो क़यामत जे ॾियारे हिसाब थियो। हिन दुनिया में हिसाब न अथई, आख़िरत में अमल न आहे। आख़िरत में अमल करण जो तो तव्हां असांखे मौक़ो कोन मिलंदो त पाण हाणे तूं अमल करे वटि आयो आहे, न उते हिसाब ॾियणो आहे। हिन दुनिया में ख़ुदा तोखां हिसाब नथो वठे, नेकी करी बुराई करी इहो अलाह तोखे अख़्तियार ॾिनो आहे। हीअ दुनिया दारुल अमल आहे, हिते तूं अमल कर जो आख़िरत में तोखे रब जी बारगाह में हिसाब ॾियणो आहे। त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात जी बारगाह में असां बि त सुना बि असां यतीमनि सां कीअं मामिलो कयूं। भला हाणे हिकिड़ो जो यतीम घर में हुजे, ॿी आके हिकिड़े पासे यतीम हिकिड़े पासे, उन जूं पटियूं जुदा कयूं, रिढियूं जुदा कयूं, उनजे लाइ घर जुदा कयूं, उनजा बिस्तरा जुदा कयूं, ऐं उनजी खुराक जेकॾहिं जुदा कयूं था। हिकिड़े माण्हू जे लाइ जेकॾहिं कुनी चाढ़िबी त ज़रूरु मां बची पवंदो। हाणे जेको बची पए थो त उहो खाऊं या असां फिटी करे छॾियूं ढेर ते। अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात हीअ आयत मुबारक नाज़िल फरमाई, यसअलूनक अनिल यतामा कुल इस्लाहु लहुम ख़ैर। मां तोखां सुवाल कनि था यतीमनि जे मुतलिक़, फरमा त इस्लाह करणु इन्हनि जे लाइ भलो आहे। व इन तुख़ालितूहुम फ़इख़वानुकुम, जेकॾहिं उनजे माल खे पंहिंजे माल सां मिलायो त इहे तव्हांजा भाइर आहिनि। जुदा तव्हां न करे सघंदव, उनजी मानी बि जुदा कयो, उनजो धण कयो ॿ, हिकिड़ो पंहिंजो धण जुदा चाढ़ियो, यतीमनि जो माल जुदा चाढ़ियो, बल्कि उन जूं रिढियूं बकरियूं मेहूं ॾाचियूं गऊं रांदि वग़ैरह सां गॾाए करे चाढ़ियो हुजे न। पर इस्लाह कयो, इरादो तव्हांजो सुलह जो हुजे, नेक नियती हुजे।
ऐं जेकॾहिं जे माल खे तव्हां पाण सां गॾायो था इहे तव्हांजा भाइर आहिनि हिकिड़ो कुनो चाढ़ियो जंहिंमां पाण बि खाओ पंहिंजे बचनि खे बि खारायो यतीमनि खे बि खारायो ख़ुदा इहा असांजे मथां महिरबानी फरमाया फरमाए त वल्लाहु यअलमुल मुफ़्सिद मिनल मुस्लिह अल्लाह ताला ॼाणे थो पियो फ़सादीअ खे इस्लाह कंदड़ खां हीउ माल त गॾायो अथई इन जो इरादो कहिड़ो आहे इहा नीत कहिड़ी आहे छो जो गॾाइण जी अल्लाह ताला असांखे आसानी अता फरमाई त तव्हां मुश्किलात में न पइजी वञो जुदा सभु करण सां तव्हांजे लाइ मुश्किलातूं वधंदियूं अल्लाह असांजे मथां इहा आसानी फरमाई पर अॻिते फरमाए त वल्लाहु यअलमुल मुफ़्सिद मिनल मुस्लिह ऐं अल्लाह ताला ॼाणे थो पियो कि जेको यतीमनि जो माल तव्हां पंहिंजे माल सां गॾायो था पिया उन में मुस्लिह खे बि ॼाणे थो त मुफ़्सिद खे बि ॼाणे थो पियो त हिन छो गॾायो आहे हिन जो इरादो कहिड़ो आहे हिन जी नियत कहिड़ी आहे हिन छो गॾायो आहे हीउ ईअं चाहे थो पियो त जीअं मां यतीम जे माल खे हड़प कयां ईअं गॾाईंदुसि त खाई सघंदुसि न त न खाई सघंदुसि सॼो बिल पियो यतीम जे मथां पियो कढे त तुंहिंजो ख़र्चे हले थो पियो तुंहिंजे अॻियां आहे पर उहो यतीम त हुन खां हिसाब करे कोन वठंदो पर अल्लाह ताला फरमाए मां तव्हां खां ज़रूरु हिसाब वठंदोमांव ऐं तव्हांखे रब करीम इहा तव्हांजे मथां आसानी फरमाए त वलो शाह अल्लाहु लअनतकुम जेकॾहिं घुरे हा अल्लाह ताला त तव्हांखे मुश्किल में विझे हा तव्हांखे उनजो लूण बि न आहे चखणो ख़ुदा मर्ज़ी वारो आहे ईअं बि करे हा पर इन अल्लाह अज़ीज़ुन हकीम बेशक अल्लाह ताला ग़ालिब हिकमत वारो आहे ऐं अल्लाह ॼाणे थो पियो हर कंहिंखे हिन जी ज़िंदगी खे कीअं आसान बणाइजे उहो ख़ुदा ताला जी हिकमत में दाख़िल आहे ऐं अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात असांजे मथां इहा आसानी फरमाई अॻे आयत मुबारक में अचे थो पियो त भला तनकिहुल मुशरिकात हत्ता युमिन पर त मुशरिकनि औरतुनि सां निकाह न कयो हत्ता युमिन तव्हांजो ईमान आहे यानी मुस्लमान जी मुस्लमान औरत सां निकाह थींदो गैर मुस्लमान सां न थींदो कतई जाइज़ न आहे अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात जो मुतलिक़ फ़ैसिलो क़ुर पाक में करे छॾियो आहे त अॻिते फरमाए वल अमतु मुमिनतुन खैरुम मिन मुशरिकतिन वलौ अअजबतकुम ऐं बानी मोमिनियाणी भली आहे आज़ाद मुशरिका औरत खां त उन जो अजब में विझे तव्हांखे यानी मुशरिका औरत गैर मुस्लिम औरत तव्हांखे माल जे लिहाज़ सां अजब में विझे वॾो माल अथसि इन सां शादी कंदुमि त ॾाढी ज़िंदगी आसान थी पवे या उनजो हुस्न जमाल एॾो आहे जेको तव्हांखे अजब में विझे अल्लाह ताला जी ज़ाते बाबर इहो तव्हांजे लाइ कॾहिं बि जाइज़ न आहे जेसि ताईं इहा औरत मोमिना नथी थिए मुस्लमान नथी थिए तेसि ताईं इन औरत सां निकाह करणु तव्हांजे लाइ हराम आहे हिन वटि हिंदुस्तान में ईअं थी वियो आहे हिंदुस्तान में वणिया मुस्लमान सां मुस्लमान वणनि था हिकिड़े घर जे अंदरि क़ुर पाक बि पियो आहे बुत बि पियो आहे सुबुह जो अची मुस्लमान मर्द आहे त उहो क़ुर जी तिलावत करे थो हू वरी राम राम वेठी थी करे अल्लाह ताला क़ुर पाक में फरमाए मोमिन ख़बरदार थी ऐं कॾहिं बि किसो अञा अॻिते बि आहे इनशा अल्लाह ताला टेम पंहिंजो मुख़्तसिर आहे त अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात असांखे बेदार फरमायो त कॾहिं बि मुशरिका औरत गैर मुस्लिमा औरत जे हुस्न ऐं जमाल खे उनजे माल खे उनजे नसब खे ऐं उनजे दुनवी कंहिं मर्तबे खे ॾिसी करे उन सां मथां निकाह तव्हां कयो इहो तव्हांजे लाइ हराम आहे अॻिते फरमाए त बानी मोमिनियाणी जेका बानी आहे उहा त ममलूक आहे उन वटि त माल पंहिंजो आहे ई कोन बाक़ी जेकॾहिं हुस्न ऐं जमाल जे अंदरि जेकॾहिं उहा फिटियल आहे एतिरी हसीन बि न आहे पर अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए त ईमान जहिड़ो को हुस्न आहे ई कोन तव्हां उन सां निकाह करे सघो था बाक़ी अहिड़ी तरह सां अॻिते फरमाए त भला तुनकिहुल मुशरिकीन हत्ता युमिनू वला अब्दुम मुमिन खैरुम मिन मुशरिकिन वलौ अअजबकुम ऐं न निकाह करायो तव्हां मुशरिक मर्दनि खे औरतुनि सां तव्हांजो उहे ईमान आणे यानी जो गैर मुस्लिम हुजे हीअ मुस्लिम आणे त हुन सां निकाह में कराई इहो न त हुनजो बानो मोमिन आहे जे भलो आहे कंहिंखां मुशरिक खां भलो आहे त हुनजो अजब में विझे थो तव्हांखे कंहिंजो माल त बाबा हे आहे वाणियो आहे गैर मुस्लिम वाह जो बादशाह माण्हू आहे अमीर माण्हू आहे शाहूकार माण्हू आहे कंहिंजे माल जी दौलत खे ॾिसी करे तव्हां पंहिंजी औरतुनि मुस्लमाननि जो सां निकाह न कयो छो जो ईमान खां वधीक ॿी का शइ आहे ई कोन ऐं अल्लाह ताला हिन आयत मुबारक जे अंदरि इहो वाज़िब फरमाए छॾियईं त क़तन गैर मुस्लिम औरत जो निकाह मुस्लमान मर्द सां नथो थी सघे गैर मुस्लिम मर्द जो निकाह मोमिनानी औरत सां कॾहिं नथो थी सघे दुआ आहे त अल्लाह ताला असांखे अमल करे तौफ़ीक़ अता फरमाए।